बहना रहली गुरबैना रहली उ बहुत शिव के भक्त रहली। दूध सास पतोय रहे लो उनका एक ही बेटा एक ही पतोय रहे रे गुरबैना लोग, लेकिन पतोय बड़ी लगती रहली। इतना रहली आखिर का कहे के देखी उ तो दिन रात चर्चा में जास, लेकिन उनका चर्चा में गोल उनका भावे नहीं। ऐसे ना भावे गुरबैना लोग उहो बेचारी अपन जगह से ठीके रहली। काहे से कि देखी जा गुरबैना लोग सगरो काम धाम छोड़ के हमनी के सभी गुरबैना लोग हमनी के चर्चा में निकल जाता नहीं जाता। घर के लोग तो बहुत खराब तन कुछ क्षण खातिर लागते बा, लेकिन खराब मत के समझो गुरबैना लोग। जब हमनी के गुरु के चरण धैले बन जा तो हमनी के गुरु के हमनी के चर्चा में नहीं जा तो हमनी के घर ही मन व्याकुल होकर जाता वे। ना कोनो कामे निक लागता ना धामे निक लागता, ही नहीं और ध्यान हो जाता टे। तो गुरबैना जौन बाड़ी तन खूब शिव के शिष्य रहली, हमेशा शिव चर्चा में जास। उनका पतोह जौन रहली लंगटिन उ कहस का हाँ देख ला रोज रोज इनका चर्चे लागल बा, रोज चर्चे में निकलले रह तारी। ना घर के काम धान जानता ना कुछ, वही चैत के कटिया लागल बा आ छोड़ दे तारी या चल जाता रही। नहीं बुझात कि हाँ काम धंधा होई कि ना होई। एगो हमारा घर में जनिया के एगो बच्चा हमार छोट बा ओके खेलावते नहीं खी, छोड़ छाड़ के चली जाता रही। हम परेशान ये बुढ़िया से हम हो गए बानी। तो ये गुरबैना लोग अब का करत तारी कि रोज चर्चा में जाता रही। आ जब चर्चा में जाता रही तब इनका बहुत गुस्सा आता, खूब खिसियाता रही, झनकता रही, पटकता रही कि आवता रही तो बेरा से खाना दो पानी दे ये कर वो कर फुरमैसी लगावता रही आ निकल जाता रही काम के घर छोड़ के घर के। तो एक गुरबैना लोग दिन का बात है कि सिरात के महीना आई देखी तो वही में जाता रही सिराती के पूजा चढ़ावे खातिर उनका सासु जाता रही पूजा करे खातिर के। तब तो देखली तो खिसिया गल कि लई तो आजुआ गही निकल के बुढ़िया चली गई। जाके बूढ़ी दाई सिराती के पूजा वूजा क के एक दिन पहले गो रहली। आज जब सिराती के दिने जब कहत कि आज हम रोज जाते बनी पूजा करे खातिर, बाकी आज तो मानम ना हम जैबे कर। अभी हम चरथी में हम पूजा करे मंदिर में और जा चर्चा होखता वो जा सब लोग दिया बाती बारता हमहू जाइब। आई बार जाइब नु तो सब देवता उनका सास कहता रही सब देवता लोग रो तक कि मिसमिस किसमिस मोनाका हम चढ़ावतानी, बादाम चढ़ावतानी आ फल चढ़ावतानी। आज तो हम खाली गुड़ लेके जाइब आ गुड़ लेके जाइब आ गुड़वे हम चढ़ाइब। तो ये गुरबैना लोग उ गुड़ ले तारी उनका सास अपन जौन भाई बुझाइल तन लेके गई बाकी गुड़ ले ली आ ले जाके गुड़ के चढ़ावे खातिर के देवता लोग के चली गई बड़ी मंदिर में। सब गुरबैना लोग पूजा करता लोग, वो अपन गुरबैना उनका सासू निकल गईली चर्चा करे खातिर के अपना मंदिर में गुरु के पूजा करे खातिर के। तो मंदिर में जा तारी तुमका पतो ही वो दिन कहत रही कि आज तो हम मानम ना, आज बुढ़िया के संगे हम चलब, आज तो एकदम भरभस्ट कह के हम धरब हो जा। देखी तो के आई पूजा करे लिया चर्चा उजा करे ली। तो ये गुरबैना लोग अब ओजा जा तारी पाछा पाछा तो तले बुढ़िया बूढ़ी के पीछे मुहे देख ले तारी कहत रही कि तो दन देखा ना है तो लंगटिनिया ही तो आवती हमारा पाछा पाछा हाँ ना नहैलस ना धोलस ना कुछ कैलस या फुहरी यही तो यही तरह चल दिलस। कहाँ जाता रहे तो कहते हम जाता नहीं रौरा का अथी कल बनी जाई रौरे जहाँ जाता नहीं तहाँ हमरो जहाँ बुझाता तहाँ जाता नहीं। कहत रही कि कहाँ जेबू तो कहत कि रोज जाई जब हाँ जाता नहीं तो रोज चली अतना लौट के घरे जा, हम तो जाता नहीं पूजा करे का मंदिर में, तू जा कहाँ से नहले धोए लग तो कहते कि रोज चली। अब उनका के उल्टा सीधा पतो के जाए चटनी जाए फुहरो जाए लंगटी, तू लौट के काहे के घरे चल जा, तू मत जा मंदिर में। तो का कहते कहियो जाए के ना चली है पूजा करे खातिर के फुहरो। तो ये गुरबैना लोग उ मनली केतनो गरियावस बाकी वो दिन ये गुरबैना तनको ध्यान नहीं देत कि का हमार सास गरियावा तारी की बोला तारी की का कह तारी। संगे संगे मंदिर में चल गईली। सब गुरबैना लोग पूजा पाठ करत रहे, चढ़ावत रहे, धूप अगरबत्ती बारत रहे लो। आ जरा जौन बुझात रहे तो अपन किशमिश बादाम अपन चढ़ावत लो, फल चढ़ावत लो
अपन आरती लगावता लो, धूप अगरबत्ती जरावता लो। वही तनका सास सगरो पूजा करत तारी देवता लोग के। आ ई बाड़ी त का करी तारी कि खाड़ होके चुपचाप देख तारी आ कि के गति हमार सास कहाँ कहाँ चढ़ाव तारी। तब का करत तारी कि सब देवता लोग के मने जौन लिया तन गुड़ सगरे चढ़ावे लगली। सब देवता लोग के बगल में गणेश जी रहलन, उनका के गुड़ चढ़ा देली आ चढ़ा के आ निकल अली मंदिर में से। ई लवकिया लाग रही कह तारीख अच्छा रह और कुछ जगहिया के ना ले, बाकी गणेश जी के लगिया के गुड़वा तो जरूर हम ले। उनका पतो ही का करता कि जाके गणेश जी के लके गुड़ चोरा के आ ले लेली आ वही जा खाए लगली। कह तार के आ तो हम गुड़ के खाई गणेश जी के लके। अब गणेश जी के देखना क्या देते हमारे गुड़ा उठा के खा दिया तो वो अब जंगिया पर हाथ हवा धोल तो कह तारी जान तारी गुड़ बन कौन बात बोलता चिहा जला आदमी वही तरह हेंगा चिहलन का दादा तले हाथ हवा उनका जंगिया पर से नकिया पर पड़ गई। आ जब ये गुरबाना जब नाकी पर पड़ गई तो अब तो गणेश जी जौन हाथ जांगी पर धरल तो नाकी पर पड़ गई। अब कह सुखी आह दादा लोग पूजा करता कहता का भाई अबे हमनी के पूजा करे वनी है जा तो वहाँ के जंगिया पर हाथ हवा रहा नौकिया पर कैसे हो गई। ये हाथ हवा उनकर गणेश जी के सब लोग अपना में लागल बतियावे कि भाई गणेश जी के हाथ रहला जांगी पर इ नाकी पर कैसे हो गई। कौन ऐसा आदमी बाकी उनका के नाकी पर हाथ क दिहल कैसन ऐसन के बाए में ते गुरु बहना लोग। अब तो उ ससुई देख ले रहे कि आह दादा ई तो हमारे पतोहिया गुड़वा खा घलसी है। अब कुछ कहते कि जा ये फुहर ये खाते तारा खेदत नहीं अब तू अइलू अब तो भर गाँव ही तो हाला हो गई। अब सारा गुरबहिना लो जितना रहे लो पूजा करते जाके भर गाँव में हाला कर दिहलो। प्रधान के लगे राजा के लगे गाँव में बड़े बड़े लोग के घरे खबर गई। अब राजा महाराजा जन बालो तर सुनलो तो कहलो कि भाई कौन ऐसा मेहरारू बिया आकि पूजा कैले बिया का कैले बिया जाके कि गणेश जी के हाथ जांघी पर से नाकी पर चली गई बाटे से ऐसा के ऐसा होई कि जांघी पर नाकी पर से हाथ जांघी पर धो दी। तो अब गाँव में ढिढोरा पिटाए लागल कि जे गणेश जी के नाकी पर से हाथ जांघी पर धो दी ओके आधा राजपाट दिया जाई। तो ये गुरु बहिना लोग अब तो उनका सास तो बुझल ही रहली कहत रही कि फुहर अब तक कैसे अब तू नाकी पर से हाथ अब तू जांघी पर धरी कैसे धरी। तब जाके गाँव में हवाला हो गल तो कहत रही कि का होने सुनाता जी का सुनाता का जाने कौन गई है वो जा तो जांघी पर हाथ रहा गणेश जी के तो नाकी पर धरा गई बा। अब वही खातिर ढिढोरा पिटाता कि कौन ऐसा गलती हो गई आकि गणेश जी जांघी पर के हाथ नाकी पर धो ले बड़न। जे जांघी पर से नाकी पर से हाथ जांघी पर धरा दो के आधा राजपाट दियाई। तो देखी गुरबहिना लोग बड़ी गरीब रहली उ गुरु बहिना बड़ी गरीब रही लेकिन भोला दानी के महिमा पार है। उनका सास तो रोज पूरा पूजा करस लेकिन उ जो रही लमटिन पतोही एको दिन ना करस। तो उ तो खीस में गईली तब कहली कि अच्छा ठीक बा ढिढोरा पिटाता गणेश जी के इतना अथी हो गई कि हमारा तनिसा हम गुड़ खा लेनी हाँ ओकरा कारण जांगी पसे नाकी पर धले हन रह जा। अब हम चलतानी हम का कर तर के एगो डांटा ले लिहली हेते बड़ा आ यहाँ तर चोरवा लिहली गुरु बहिना लोग आ चोरवा के सब लोग में से गैलियों में लोग पूजा करे जाता क के निकसता केहू से कितनो पूजा करता लोग कितनो केहू कुछ करता लेकिन केहू नाक पर से हाथ जांघी पर ना हटावल। लेकिन उ गुरु बहिना जब को सब केहू चले तब बस उ धीरे से लौकिया लगली आ आँचर तर छिपा ले रही एगो डांटा हेते बड़ा ये गुरु बहिना आ लेके चल दिहली कह तारी कि यही डांटा से बेरा गणेश जी का मूर्ति फोड़ के छोड़ब। तो गईली अब गईली तो कह तारी का हो गणेश जी तो हम गुरवा हतनी खा लेनी हाँ तो तू हमारा के जंगिया पर से हाथावा नौकिया पर धले तहार चिउटा चिउटी खा गल तो ठीक बा
कुकुर रोज चाट तरह से तो ठीक बा कुकुर बिलार आ हम तहार गुरवा तनी खा लेनी ह तो तू जंगिया पर से हाथ नोकिया पर धले रह जा बाह रे बा हे तनी सा गुड़ के कारण भर गावे हाला करा दिहल ढिढोरा पिटवा दिहल बाह रे गणेश बा तू देवता हव तार का मार के हे डांटा से तारा मूर्ति हम बोला ना मार के फोड़ दी बोला हम कि हमारे इतना इज्जत बर्बाद करता है तनी गुड़ खैला खातिर के चिवटा चिवटी खैता सता ना बोलता कुकुर बिलार चटता सता ना कोई कुछ कहता आ हम खा गल तो का हो गई है तारा बड़ा बाउर लग गई है कि जंगिया पर से हाथवा नकिया पर धले जल्दी उतारल तो मार के डांटा से तोहार हम तूर दे तहार सगरो मूर्ति के अब उधर का कहता का ही दादा तब बुझाता कि लंगटिनिया हमारा के फोड़िए दी ही का करतन के चट दन नाकी पर से हाथ जाही पर ध लिहलन आ जब ध लिहलन एक गुरबैना लो तब अब है अपन हल्ला हो गई जितना गुरबैना लो पूजा करे गई लो तो कहल आय दादा ए गुरबैना जाई ना देखी सभे उ तो नकिया पर से फेन जंगिया पर हाथवा हो गई के ऐसा रहल तब जाके अपन सारा बयान का सास कहली कि हमरे पतोही हैसन हैसन काम कलस कहलस कि हम कहनी हाँ तनी गुड़ खैला खातिर के राजा साहब से कहली तनी गुड़ खैला खातिर गणेश जी हमारा के जांगी पर हाथ नाकी पर धले हन आ इतना हमरा के गाँव में देश में बेइज्जत कर हन सब लोग गुरबैना लोग के सामने गुरु भैया लोग के सामने मंदिर में तब वो कहला कि जा तू धन्य बाड़ू तू तहरा तना के सतीवार्ता पतिवार्ता ने के पूजेड़ी केहू नहीं के जब जे कहल के बताओ हमने कितना दिन से पूजा करतन जा तो हमनी के जांगी पर से हाथ नाकी पर ना धराई ना नाकी पर से हाथ जांगी पर धराई आ इनका से जांगी पर के हाथ नाकी पर चल गई नाकी पर हाथ जांगी पर चल गई तो वो दिन से ये गुरु बहिना लो नाकी पर चली आई हाथ मने नाकी पर के हाथ अब जांगी पर चली आई डंटा से न हाँ तो लांगा से गांगा हरान रही गुरबैना लो सही बात है कि लांगा से गांगा हरान बाड़ी माता माई बाड़ी नो नीमन के कुछ करेली और जे लांगा होकर का कुछ ना करे ने गुरबई तो बात एकदम जायज बाटे हाँ।